नाज़रीन, झोल में सिम नालनि जे खाटी न थियण सबब नाला लटजी विया आहिनि। बरसातनि दौरान नाला उथलण सबब केतिरा इलाइक़ा ॿुॾी वेंदा आहिनि। इन हवाले सां ॾिसूं था गुलाम कादिर मलुहाणी जी ही रिपोर्ट। ज़िले सागर में सिम कलर के खाते में ला सिंध हुकूमत पारां काफ़ी साल अॻु 625 ट्यूबवेल सिम नालन की ॼार विछायो हो। काफ़ी सालन खां सिम नालन की खाटी न होने करे ज़िले सागर के 6 तालुक़नि में सिम नाला लटिजी गाह सां भरिजी विया आहिनि। अहिड़ी तरह झोल ऐं भरपासे वारनि इलाइक़नि में हर साल पवंदड़ चौमासी बरसातुनि के करे सिम नाला उथलण के करे शहर ऐं इलाइक़े जा केतिरा ई ॻोठ पानी हेठि अची वेंदा आहिनि। ताज़ो सिंध हुकूमत पारां वॾी ॿोॾि जी वार्निंग अलर्ट जारी करे सिम नालनि जी खोटाई जो कमु ॾिनो, पर ज़िले इंतज़ामिया अञा ताईं सिम नालनि जी सफ़ाई जे लाइ के बि उपाउ न आहिनि वरिता। उन सिलसिले में हितां जे आबादगारनि जो चवणु आहे त नाला आहिनि, उन्हनि जी त अॼु ताईं का बि खोटाई न थी आहे। न ई कोई अहिड़ो सरकारी मुलाज़िम, न ई कोई अहिड़ो MP MLA अचे थो, सिर्फ़ु वोट वठण ईंदा आहिनि, ॿियो त केर बि कोन ईंदो आहे। ऐं जेको आहे असांजो हर साल बरसाति में तमामु घणो नुक़सानु थींदो आहे। असांजा घर ॿुॾी वेंदा आहिनि, सिम नाला ठहियल न आहिनि, हुननि में गाह गंद किचिरो जाम थी वियो आहे। न कोई LBOW वारा आया आहिनि, सभु माल खाई मथां बजट मंज़ूर थी वेंदो आहे, सभु पैसा खाई वेंदा आहिनि। हलिया का ख़बर कान्हे केॾा पैसा कंदा आहिनि। बिजली त आहे कान, ट्रांसफार्मर सड़िया पिया आहिनि, ट्यूबवेल बि उते तव्हां ॾिसी रहिया आहियो, मोटर हिते बंजर करोड़ें रुपया सरकार जा जेके ख़र्च थियल, इहे ट्यूबवेल हिते वीचारा बंदि थी विया आहिनि। ऐं न को वापडा जो आयो आहे, न को थिए थिया रहंदो। हुन मां जेके नयूं शयूं कढी अलाए पंहिंजे लोकल खपायो, ट्रांसफार्मर खयो ॻोठनि में खपायो, हिते पुराणा उहे साॻिया ढांचा आणी वेंदा, अंदरि त का शइ सिम नाला ठहिया पिया। उन टाइम खां हल्की फुल्की खोटाई करे किरे न आई, उन खां पोइ त हिते न को ऑफिसर आयो, न का मशीनरी आई, न को माण्हू आयो। हर साल ॿुधंदा हेल बजट आयो आहे, सिम नालनि जी खाटी थींदी, बजट त असां ॾिसूं कोन था। इहे सिम नाला साॻिया पूरिया पिया आहिनि। ही जॾहिं खां सिम नाला आया आहिनि अॼु तक खाटी कान थी आहे, न हिन जो को आयो आहे, न ऑफिसर अचे थो। हर साल बजट भी मंज़ूर थिए थो, पर अॼु तक कागज़नि में बजट मंज़ूर थिए थो। हिते त अॼु तक का बि कान आयो आहे को खाटी खणे या ॿियो खणे। जीअं आहिनि उहे डठनि, नालियूं बि ख़तमु थी वियूं आहिनि। सिम नाला त ठहियो, जेके नालियूं ट्यूबवेलनि मां निकिरंदियूं उहे भी ख़त्म थी, उहे भी कुछ ज़मींदारनि बनियूं काहे छॾियूं आहिनि। उतां पतो ई कोन्हे त नाली आहे या कान्हे। ही असांजो वज़ीर आला खे दरख़्वास्त आहे त महिरबानी करे असांजो ॻोठ हिन ॿोॾि खां बचायो वञे ऐं ही नालियूं सिमनि जूं खटायूं वञनि। जीअं ऐं ही ट्रांसफार्म जंहिं ॾींहं खां ही ट्रांसफार्मर ई लॻो आहे उहो ई सड़ी वियो आहे। उते जो अॼु तक उहो ट्रांसफार्मर ई कोन लॻो आहे, न नाली आहे, रुगो नाले जा इहे पघारूं मुफ़्त जूं खयूं वेठा आहिनि।